नाजरीन अवामी न्यूज़ में खबर सिलसिलो जारी है पीजियो में में खबर नहीं पीजों वे खौफनाक रोड़ा हासो थी हादसे में एक औरत फोत एक और नौजवान जख़्मी थी पो इन हाले से बुझा रहा है पीरों में अवमी न्यूज़ रिपोर्टर नौमान अली रिपोर्ट में जी बिल्कुलु पीर जो ॻोठु लॻे टंडो मस्ती क़ौमी शरात्रेलर ऐं मोटर साइकिल जे विच में हिकु ज़ोरदारु टकर थी पियो टकर जे नतीजे में हिकु औरत मौक़े ते फोत थी वई हिकु नौजवान शदी ज़ख़्मी थी पियो जंहिंखे इलाइक़े वारनि पंहिंजी मदद पाण तहत इस्पताल मुंतिल कयो वियो ऐं ज़रियुनि मूजिब ॿुधाए पियो वञे त हिन रोड जी सही मरम्मत न हुई थियल हिन जे बहस ई जेको हादिसो पेश आयो आहे ऐं ट्रॉलर जे हेठां मोटर स्लिप थी अची वई जंहिंजे नतीजे में जेका औरत फोतजी हुननि जी सुञाणप सुभाणे ख़्वातून जे हवाले सां थी आहे ट्रालर ड्राइवर पुलिस पांच हिरासत में वी छोड़ा है हवा से जाँच पड़ताल कई पी व जी मजीद खबरों और तफसलत के लिए विजिट करें हमारी वेबसाइट डब्ल्यू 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 डॉट न्यूज एच डी डॉट कॉम